भाई, ये गाड़ी कब लिया आपने? कब ली गाड़ी वाली? 2 हफ्ते हो गए मेरे भाई। 2 हफ्ते हो गए। विक्रांत, गाड़ी का नंबर क्या है? गाड़ी कहाँ? 5030। 5030। हाँ, गाड़ी का नंबर है। मुझे पूछो कैसे पता? कैसे? मेरी गाड़ी चुरा के लाया तू। जय जोहार संगवारी, आप मन के स्वागत हे मोर comedy CG comedy show channel म। पीछू के वीडियो जैसे मैं आप मन बर नवा वीडियो हंसी मजाक के लेकर फिर से हाजिर हूँ। संगवारी हो, सुने में मोर ए बात आप मन ला भारी अजीब लागही कि चोरी करना भी एक ठी कला हवे, अउ कई चोर तो अतका शातिर हो जाथे कि ओहा आँख के काजल घलव ला चुरा लेथे अउ पता घलाक न चले। अउ संगवारी हो, कई ठे चोर तो अतना बुद्धू होथे अउ ओमन अपन गलती के कारण पकड़े घलव जाथे अउ धुर्रा कोटान पीटे जाथे। अउ संगवारी हो, चोर मन ला बेरोजगारी के चलते यही फील्ड में ओमन ला अपन रोजगार नजर आथे। अउ कई मन तो एला नौकरी सोच के करथे अउ चोरी करे के नया नया टेक्निक खोजत रथे। चोरी के यही वारदात ला रोके बर अउ आप मन ला सतर्क करे बर ये वीडियो आप मन बर लेकर आए हों। ये वीडियो में आप मन कैमरा में कैद हुए चोरी के कई ठे वारदात ला देखे वाला ह। अउ ये वीडियो हा मोर गारंटी हे कि चोरी के वारदात ला समझे बर अउ एला रोके बर अउ आप मन बर सतर्क होए बर ये वीडियो हा आपके जिंदगी में जरूर काम आही। त संगवारी हो, ज्यादा देर न करते हुए ये वीडियो ला चला शुरू करथन। निजामुद्दीन रेलवे स्टेशन में एक ठी कर्मचारी के एक ठी चालाकी ला देखा, जो टिकट खरीदे आए एक ठी लोग के द्वारा 500 के नोट जैसे देथे, वो नोट ला ये कर्मचारी ह चुपचाप लुका लेथे अउ वापिस वो शख्स ला 20 रुपए के नोट दिखाथे अउ 20 रुपए के नोट ला दिखाकर वो शख्स करा ओहा अउ पैसा के मांग करथे। देखा संगवारी हो, एकर अतना बड़ा चालाकी ला। संगवारी हो, इसने कर्मचारी के कारण हमर देश के विकास ह रुके हावे। सुपरफास्ट ग्वालियर। सुपरफास्ट ग्वालियर कौन सा? सुपरफास्ट ग्वालियर। सुपरफास्ट ग्वालियर। हाँ। एक। एक। 125। अउ संगवारी हो, ये सीसीटीवी कैमरा नइ होतिस त कई ठी चोरी के होशियारी ह हमन ला नइ दिखतिस। राजस्थान के शहर में एक ठी शराब की दुकान में चुपचाप लुका के एक ठी चोर ह घुस जाथे अउ चोरी करत करत वह बियर के मजा भी घलाक लेत रथे अउ वह बियर के ब्रांडेड ब्रांडेड बॉटल ला अपन झोला में भरत हावे। अउ ये चोर ला अपन चोरी पे अतना ज्यादा यकीन रथे अउ चेहरे पर यह कोई नकाब नहीं डाले हुए हे। लेकिन संगवारी हो, ये चोर के होशियारी हा सीसीटीवी कैमरा के सामने थोड़ी न चलही। अउ यही कैमरे के वीडियो से पुलिस हा एला पकड़ डारिस अउ ले जाके थाना में गोदरी पिटान दीस। अउ ये वीडियो में देखा संगवारी हो कि चोर मन के हौसला हा कैसे दिन ब दिन बढ़त जात हे। ये चोर मन ला न तो कोई पुलिस के डर हे, न ही जेल जाए के एमन ला कोई डर हावे। तो संगवारी हो, गुजरात के एक ठी घर म चोरी करके कुछ चोर मन निकलते समय इस चोर के गैंग में से नकचढ़ा चोर शख्स के नजर जब सीसीटीवी कैमरा पर पड़िस, तो वो चोर हा अपन पहचान छुपाए बर एक ठी कपड़ा ला पूरा अपन ऊपर ढक डारिस अउ वो हा वो घर के मकान मालिक ला चिढ़ाए बर एक से एक एक्टिंग करे के शुरू कर दीस अउ ऐसे ठुमका लगाइस कि ऐसे लगत हे जैसे वो चोर ला इसने खुशी आज तक नहीं मिले हावे। भारी बदमाश चोर हे यह तो संगवारी हो। अउ इसने संगवारी हो, चार चोर एक ठी घर में घुस गिस अउ ओमन के नजर जैसे सीसीटीवी कैमरा में पड़िस अउ ये चोर हा डरे के बजाय सीसीटीवी कैमरा ला ही चूमे लागिस। लेकिन संगवारी हो, ये चोर हा भूल गिस कि यह सीसीटीवी कैमरा हावे जो एला देख ले हे। अब ये चुम्मा के बदला ये सीसीटीवी कैमरा हा जरूर लिही। अउ ये सीसीटीवी कैमरा हा एमन ला पुलिस तक पहुंचा दिस अउ फिर ओकर बाद पुलिस हा जगह जगह एमन के चुम्मी लीस। संगवारी हो, अब ये वीडियो ला देख कर मैं आप मन से उम्मीद करत हूँ कि एला ज्यादा से ज्यादा ये वीडियो ला लाइक जरूर करिहा। अउ संगवारी हो, जतना ये वीडियो ला लाइक करिहा, एकर बाद मैं आप मन बर जबरदस्त जबरदस्त वीडियो लेकर आत रहूं। तो संगवारी हो, ठोक देवा दबाकर ये वीडियो ला लाइक अउ शेयर घलाक कर दिहा। संगवारी हो, ज्यादा भीड़ भाड़ जगह में ये अंदाज लगाना मुश्किल हो जाथे कि कोन हा चोर हावे। ये बंद रेलवे फाटक पर सब मन ट्रेन के गुजरे के इंतजार करत रहिन अउ वहीं इस भीड़ में एक ठी चोर घलाक रहिस। ये चोर हा कुछ देर तो रेकी करथे, फिर मौका मिलते ही एक ठी मोबाइल ला छीन कर यह भागत लगथे। त संगवारी हो, जब भी ऐसे माहौल बनथे त सतर्क रहे के आप मन के काम हे। हमेशा स्टेशन आए के पहले सभी यात्री मन स्टेशन में उतरे बर एकदम दरवाजा के सामने खड़े हो जाथे और यही जल्दीबाजी में कुछ चोर मन एकर फायदा उठाए के कोशिश करथे, जैसे कि ये वीडियो में होइस। जैसे ही ये ट्रेन के रफ्तार ह धीमा होइस, एक ठी शख्स वो ट्रेन में चढ़िस और ये महिला के बैग ला छीन कर सीधा भाग निकलिस। वो तो गनीमत हे कि बैग के साथ साथ में ये महिला घलाक नीचे नहीं गिरिस, काहे बर उहाँ के यात्री मन एला खींच लीन और बचा लीन, नहीं तो संगवारी हो एकरा कुछ भी हो जातिस और बड़े दुर्घटना होए के पूरा चांसेस रहिस हे। अब जरा ये पटना वाला वीडियो ला घलाक देख लेवा। ये चलते हुए मालगाड़ी से दिन दहाड़े तेल के चोरी करत हे। जब तक ये मालगाड़ी हा डिपो तक पहुंचतिस, ये सब मन ये ट्रेन के डिब्बा में सीधा धावा बोल दिन और भर भर के बाल्टी में तेल ला अपन घर ले गिन। ट्रेन के तो छोड़ा संगवारी हो, अब ये शख्स ला देखा कैसे ये चलते गाड़ी में अनाज के बोरी ला नीचे गिरात हवे। ऐसे शख्स मन ला तो गिन गिन के गोदरी पिटान देना चाहिए। अब ये वीडियो ला देख लेवा, ये चोर के तो करम ह फूट गए हे। जे बाइक ला एह चुरा के भागे के कोशिश करत हावे, ओकर संगे संग मालिक ह भी ओकर संग घलाक चलत हावे। मोला यकीन है संगवारी हो, ये वीडियो ला देखे के बाद आप मन के हंसी जरूर निकल जाही। बहुत देर से देख रहा हूँ, ये भाई गाड़ी है, ले जा रहा है। मैं भी देखता हूँ ये गाड़ी लेकर कहाँ जाता है। पूछता हूँ इससे। अब देखिए चोर यहाँ पे। भाई, ये गाड़ी कब लिया आपने? कब ली गाड़ी वाली? 2 हफ्ते हो गए। 2 हफ्ते हो गए। विक्रांत, गाड़ी का नंबर क्या है? गाड़ी 5030। 5030। हाँ, गाड़ी का नंबर है। मुझे पूछो कैसे पता? कैसे? बहुत से मेरी गाड़ी चुरा के लाया तू। रुक। ये वीडियो में घूमत पुलिस वाला मन के नजर एक ठी जमीन में सोए रहे आदमी पर पड़िस। ओकर बाद ये पुलिस वाला मन वो सोत हुए आदमी के पास जाथे और ओकर मोबाइल ला चुपचाप उठाकर वहां से खिसक लेथे। ये पुलिस वाला मन तो ऐसे करत हे जैसे ये मोबाइल में वही मन के हक हावे। वाह साहब, का शाबाशी दों मैं आप मन ला, आप मन तो धुर्रा उड़ा दे हा। अब ये महाशय घलाक ला देख लेवा, ये जनाब ह तो बिजली चोरी करे के एक ठी नया तरीका ढूंढ डारे हे। ये शख्स ह सीधे मेन तार से अपन घर ला रोशन करे बर डायरेक्ट तार खींचत हावे। एला नहीं मालूम हे कि यह कतना बड़े अपराध हे अउ अपन जान जोखिम में डालत हावे। ऐसे कोई ला नहीं करना चाहिए। दरअसल ये कहानी ह ऐसे हावे कि उत्तर प्रदेश के एक ठी शहर में बिजली विभाग के टीम ह जब एक ठी घर में छापा मारे बर पहुंची, त ये चोर ह निंजा टेक्निक के माध्यम से चुपचाप आके बिजली चोरी करे के कोशिश करत रहिस। अउ जैसे ही ये शख्स ह तार काटे के शुरू करिस, त बिजली कर्मचारी मन पहले से उहाँ खड़े रहिन अउ ये चोर ला धर दबोचिन। मैं तो यहीं पे खड़ा भैया। अब संगवारी हो, ये पेट्रोल पंप वाले के सातिर चोरी ला घलाक देख लेवा। ये पेट्रोल पंप वाला हा रीडिंग में गड़बड़ी कर कर कैसे लोग मन ला बेवकूफ बनात हावे। त देखा संगवारी हो, यही सब लोग के हरकत के कारण सब पेट्रोल पंप वाला मन बदनाम हावे। सब पेट्रोल पंप वाला मन इसने नहीं करे, लेकिन कुछ पेट्रोल पंप वाला मन इसने हरकत करथे। अभी भी नहीं आया, अभी भी नहीं आया, अभी भी नहीं आया, अभी भी नहीं आया। ये देखिए, मीटर चल रहा है लेकिन उतना पेट्रोल नहीं आ रहा है। हमारे टाइम, ये चीज हमारे टाइम में तो नहीं भाई साहब, क्यों भाई साहब? औरत मन ला नए नए जेवर के कतना शौक रहथे, ये बताए के बात नहीं है भैया। त कई बार ये जेवर के लालच हा चुट्टी औरत मन ला चोरी करे बर मजबूर कर देथे। अउ कई बार ये चोरनी औरत मन भूल जाथे कि एमन ला एक ठी कैमरा हा रिकॉर्ड करत हावे। ये कैमरा के नजर से कोई नहीं बचे संगवारी हो। अब ये दू ठी औरत मन ला खुद देख लेवा, एमन बच्चे के आड़ में कैसे चोरी ला अंजाम देत हावे। साड़ी पसंद करत करत ये औरत हा कई ठी साड़ी ला अपन पल्लू के अंदर छिपा लेथे अउ ये औरत हा कई ठी साड़ी ला ऐसे छिपा लेथे कि कोई ला शक नहीं होए जैसे, अउ भूल जाथे कि एकर ऊपर एक ठी कैमरा हा नजर राखे हुए हे। अहमदाबाद के एक ठी मंदिर में एक ठी सच्चे शख्स, माफ करिए संगवारी हो, एक ठी चोर ला देख लेवा। और संगवारी हो, एकर अंदाज पे गौर जरूर करिहा। ये चोर ह भगवान के सामने हाथ जोड़थे, परिक्रमा करथे, अउ देखा कैसे भगवान के पूजा अर्चना करत हवे। और एती ओती देखे के बाद यह भगवान के मुकुट ला उतार लेथे और चोरी करत करत यह भगवान के सामने चोरी बर कई बार माफी भी मांगत हे। देख लेवा। त संगवारी हो, कैसे लगिस हमर वीडियो? उम्मीद करत हों वीडियो हा आप मन ला बहुत पसंद आए होही। त इसी प्रकार हंसी मजाक वीडियो ला देखे बर हमर चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेहू। काय बा इसने हंसी मजाक के वीडियो हमर चैनल में हमेशा आत रही। त छत्तीसगढ़ के भाई बहनू मन ला मैं निवेदन करत हूँ कि हमर चैनल ला सपोर्ट जरूर करा। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।